पढ़े के जीवनी बतावे के दुई आदमी जिम्मा ले बड़े भारत देश में के एगो बागेश्वर महाराज जी हाँ जी और दूसर का गोलू राजा। गोलू राजा मंच पर बताई है भोजपुरी के गायिका लोग के नृत्यांगना लोग के। हाँ जी अब बागेश्वर महाराज जी पूरा दुनिया के बताओ। सही बात। तू कल राते का पहले बड़ू आज बताओ तनी। हाँ जी के करो बनवलू हा अरे बहनिया ये गोरी अरे तक्का हवा लटल हा ओढ़निया ये गोरी बताओ कहाँ ले टाइल हा बताओ पटना में कि विंध्याचल में कि कलकत्ता में कि आरा में सोना गाछी कुछ तो कोई ले बड़े के करो बनवलू हा बहनिया ये गोरी के करो बनवलू हा बहनिया ये गोरी के करो बनवलू हा बहनिया ये गोरी के कर बनवलू हा बहनिया ये गोरी। हाँ जी अब भोजपुरी में पूछो अरे कि कहला सराइल हा अरे कहला सराइल ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी। एगो कल्पना जी गीत गौले रहली हा। हाँ जी बड़ी सुंदर उनकर जवाब नहीं खे भोजपुरी में प्रीति ना ना ये बतिया हमें से कहत नहीं कि हमें सेट कर जाई। 500 रुपए के पुरस्कार चंदन यादव जी देवे लगा जी ऐसे के बेरा पर तू देला हमरा के कोरसो वाला के 100 कल्पना जी कौन गीत गौले बड़ी संयम मत जा तू सूते दालानी में संयम मत जा तू सूते कि अल्लाह से पूछो तनी। हाँ अंग्रेजी में रिलेशन हिंदी में रिश्तेदारी अब भोजपुरी में ही गई। हाँ जी बताओ कहाँ के रहे थोड़ा रिलेशन के रहे कि रिश्तेदारी के रहे कि हितई के रहे। सही बात ये हमारा कवि जी जय हो कोई से लेके देता है गोभी भैया खेखर मामा से हितई के हो कि रहे गाँव के छोरा प्लीज गिव मी आंसर। हाँ जी माय क्वेश्चन कि हितई के हो कि रहे गाँव के छोरा छोरा आ कवन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलो कवन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलो माननीय राजन अंकल जी। हाँ जी लागे झूठ भाई चेहरा तोर बताओ। हाँ जी लागे झूठ भाई अरे परतनिया ये गोरी काहे भाई तारा काहे टेंशन होता काहे छाती फटता तारा परिवार के हियो का अरविंद भैया परिवार मने तार प्रेमिका नानु हियो ना जी गर्लफ्रेंड नानु हियो ना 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 भौजाई उजाई लागल निका छुट्टी काटता आज भगिना का बुआ तो मत कह रडार पे ले ली तब तो छबे ना तब तो हार पतो भइली नु लागे झूठ भाई अरे परतनिया ये गोरी अरे तक कहला सराइल हा हाय हाय
यही खातिर जियते हाँ जी। अरे त कहला सराय हाओ ढोलिया लास्ट सवाल के बसमाइल तोरा दिलवा के गुलुआ रहे कि हवन जोखमी जितेंद्र ए प्रियंका के बसमाइल तहरा दिलवा के अंदर बिकिया होवे कि हवन जोखमी जितेंद्र देखो हम अंदाजे पर कहतनी पूछतनी हाँ जी। कौन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी कौन सुगवा के बनलू सुगनिया ये गोरी केहू तो बतावे तारा से तो ना पूछब तो केहू के बन जाई एक घरे से सवाल बा एगो तारा से हाँ जी। तू तो जखमी के बन जाई तू हमर दिल गुदगुदा जाई हमनी के खुश हो जैती जा। कौन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी बाकी गोलू राजा पूछता रह अब तक कहां वाले दिल हाओ